न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। रायगढ़ जिला के जूट मिल थाना क्षेत्र अंतर्गत सोनमुड़ा के एक घर म युवक जितेंद्र चौहान के आधा जले मिलिस लाश। पड़ोसी मन के अनुसार तीन भाई साथ म रहत रहिन, दू भाई अभी हे फरार। पुलिस शव ल पोस्टमार्टम बर भेज के जांच म जुटिस। कोरबा के कटघोरा अंबिकापुर नेशनल हाईवे म भैंस ले टकरा के एक बस पलटिस। हादसा म चार यात्री गंभीर रूप ले होइस घायल, जिंकर कटघोरा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म चलत हे इलाज। बाकी यात्री मन ला आए हे मामूली चोट। कांकेर जिला मुख्यालय ले महज 20 किलोमीटर दूरिहा आमाबेड़ा क्षेत्र के उसेली के जंगल म पुलिस अउ नक्सली मन के बीच होइस मुठभेड़। मुठभेड़ के बाद नक्सली जंगल कति भाग निकलिन। मौका ले भारी मात्रा म नक्सल सामग्री होइस बरामद। कोरबा के दीपका थाना क्षेत्र के शक्ति नगर म एसईसीएल के सब ऑर्डिनेट इंजीनियर विजय मिश्रा के घर लाखों के होइस चोरी। विजय मिश्रा गेवरा परियोजना म हे पदस्थ। रात के अज्ञात आरोपी मन सुन्ना घर के फायदा उठा के चोरी के घटना ल दिहिन अंजाम। बिलासपुर के सिविल लाइन पुलिस ह परसदा के एक ट्रांसपोर्टर ले 70 पेटी प्रतिबंधित कफ सिरप करिस जब्त। चेन्नई ले नशीला दवा मंगा के लोगन ल करय सप्लाई। मामला म चार लोगन गिरफ्तार। मामला के एसएसपी पारुल माथुर करिस खुलासा। बीजापुर के इंद्रावती टाइगर रिजर्व के अंतर्गत पामेड़ अभ्यारण्य क्षेत्र म सीआरपीएफ द्वारा सर्चिंग के दौरान जंगल म लावारिस हालत म मिलिस हिरण के दू छोटे बच्चा। उंकर द्वारा रेस्क्यू करके सीआरपीएफ कैंप म लाके डॉक्टर के निगरानी म रखिस सुरक्षित। सरगुजा जिला सहित बलरामपुर अउ सूरजपुर क्षेत्र म सात दुपहिया वाहन के चोरी करइया दू शातिर अपराधी ल पुलिस करिस गिरफ्तार। चाबा उर्फ दिनेश चौधरी अपन साथी कृष्णा उर्फ भोलू के संग मिलके चोरी के वारदात ल देवत रहिन अंजाम। धमतरी के बस स्टैंड म 15 जनवरी के पांच नक्सली के गिरफ्तारी होए के बाद जिला हे नक्सली मन के निशाना म। नक्सली बड़े वारदात ल दे सकत हे अंजाम। सीआरपीएफ अउ डीआरजी ह सुरक्षा घेरा करिस मजबूत। 50 गांव म फोर्स सर्चिंग कर गतिविधि मन म रखे हे नजर। धमतरी के कुरूद थाना क्षेत्र के बिरेझर चौकी म सरकारी स्कूल के शिक्षक ला छात्रा ले अश्लील बात अउ छेड़छाड़ करे के आरोप म पुलिस ह करिस गिरफ्तार। शिक्षक मोहनलाल साहू के खिलाफ परिजन मन थाना म करे रहिन शिकायत। बिलासपुर के मस्तूरी सीओ कुमार सिंह लहरे ह सीपत, जांजी, कौड़िया, दर्राभाठा, नवागांव, हरदाडीह सहित कई गांव म चलत मनरेगा अउ गौठान कार्य के करिस निरीक्षण। ग्राम के सरपंच मन ला मनरेगा म ज्यादा से ज्यादा लोगन ला रोजगार प्रदान करे जाय बर करिस निर्देशित। गौठान कार्य म लापरवाही बरते जाय बर जांजी सचिव ला करिस कारण बताओ नोटिस जारी। गौठान म खाद उत्पादन करे जाय बर गांव के स्व सहायता समूह के महिला मन के बढ़ाइस हौसला। सीओ लहरे कहिस, गौठान ले महिला मन बनथे आत्मनिर्भर अउ सशक्त, आर्थिक स्थिति होवत जाथे मजबूत। गौठान म मछली पालन अउ बाड़ी लगा के अर्थव्यवस्था ल सुदृढ़ करे जाय बर महिला मन के बढ़ाइस मनोबल। मौका म तकनीकी सहायक सहित गांव के सरपंच, सचिव, पंच अउ रोजगार सहायक मन रहिन मौजूद। डॉक्टर खूबचंद बघेल शिक्षण संस्थान द्वारा संचालित तिल्दा नेवरा क्षेत्र के स्वामी आत्मानंद विद्यापीठ तारासिंह म वार्षिकोत्सव अउ प्रतिभा सम्मान समारोह के करे गइस आयोजन। ए दौरान स्कूली लइका मन सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत कर बांधिन समा। कार्यक्रम के दौरान नवोदय विद्यालय म चयनित चार विद्यार्थी मन के करे गइस सम्मान। ए दौरान विद्यापीठ म सेवा दे चुके शिक्षक शिक्षिका मन ल घलो करे गइस सम्मानित। ए अवसर म आसपास के जनप्रतिनिधि समेत बड़का संख्या म ग्रामीण अउ स्कूली लइका मन रहिन उपस्थित। Government boys hire secondary school म होइस पुरस्कार वितरण के कार्यक्रम। विभिन्न गतिविधि मन म राज्य, जिला अउ शाला स्तर म बेहतर प्रदर्शन करइया मन होइस सम्मानित। राज्य स्तरीय तीरंदाजी म बालक के संग बालिका मन जौहर दिखा के शाला ल करिस गर्वान्वित। छात्र मुनीष केवट शाला उत्कृष्ट छात्र के खिताब ले होइस पुरस्कृत। पारंपरिक नृत्य ह बिखेरिस छत्तीसगढ़ी लोक संस्कृति के छटा। लक्ष्य साध के मेहनत करे जाय बर करे गइस आह्वान। मौका म छत्तीसगढ़ शासन मछुआ कल्याण बोर्ड उपाध्यक्ष राजेंद्र धीवर, नवनिर्वाचित जनसभापति श्रीमती मेघा बोई, सीपत प्रेस क्लब संरक्षक हिमांशु गुप्ता, प्राचार्या टी विजय लक्ष्मी रहिस मौजूद। 74वां गणतंत्र दिवस के मौका म मटियारी के मालगुजार स्वर्गीय बद्री प्रसाद अग्रवाल के सुपुत्र अउ पूर्व सरपंच अवधेश अग्रवाल के भाई आईपीएस राजेश अग्रवाल राज्यपाल अनुसुईया उइके के हाथों राष्ट्रपति पदक ले होइस सम्मानित। आईपीएस राजेश अग्रवाल दुर्ग, कवर्धा, रायगढ़ के संग कई जिला के संभाल चुके हे जिम्मेदारी। धमतरी म 28 नक्सली ल गिरफ्तार करे जाय के संग ऑपरेशन मुस्कान के तहत 84 बच्चा मन ल अपन टीम के संग घर वापसी कराना रहिस बड़का उपलब्धि। वर्तमान म जांजगीर चांपा बटालियन म कमांडेंट के पद म हवय पदस्थ। मानव के प्रति समर्पण होके जीवन म अच्छा कार्य करे जाय ल आईपीएस राजेश बताइस प्राथमिकता। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।